एक फौजी के ऊपर लिख रखा है मैंने, शायद इससे अच्छा कुछ नहीं लिख सकता मैं। क्या बात है, क्या बात है। एक वीडियो सी चलेगी, ये दिमाग में चलाना कि घर के हालात देख के करण लग गया रेस की तैयारी, घर के हालात देख के करण लग गया रेस की तैयारी। आर्मी की खुली भर्ती पहले नंबर पर पाड़ी, टेस्ट हो गया, ज्वाइनिंग लेटर आ गया, इब कर ली जाण की तैयारी। घर तै बैग ठाया तो माँ का काळजा भर के आ गया, बोली, बेटा जावै तो सै पर संभल के जाइए, अर दिन में टाइम काढ के एक बार माँ धोरै फोन जरूर मिलाइए। माँ की बात सुन के मेरा भी काळजा भर गया, पर आंसुआं पर काबू करके गाड़ी के में चढ़ गया। गाम तै लिकड़न लग गया तो बचपन के सारे दिन याद आ गए। बित्ती डंडा, गिंडी टोरा खेल्या करदे वे यार, आंख्यां स्यामी आ गए। कैंप में पहुंच के बैग कूण में ला दिया अर ट्रेनिंग के पहले दिन 4 बजे ठा दिया। बोझ टांग के कांध्या पे ग्राउंड में बुझा दिया अर 9 महीने के भीतर यो साधारण सा बालक फौजी बना दिया। 9 महीने के भीतर यो साधारण सा बालक फौजी बना दिया। और ट्रेनिंग खत्म होंदे कश्मीर कान्या रुख ला दिया। उड़ै सीज फायर के रोज उल्लंघन होवै अर आतंकी घुसपैठ का डेली मौका टोवै। के बेरा कद गोली छाती में आके लाग जा, या बात दिल में घर कर गई थी। पर के करें, देश की जिम्मेवारी भी तो कांध्या पर बढ़ गई थी। के करें, देश की जिम्मेवारी भी तो कांध्या पर बढ़ गई थी। बाबू का फोन आया कि बेटा तावळा छुट्टी लेके आ जा, तेरे आंदे चिणाई लावांगे अर तेरे मामा के डेली फोन आवैं, तन्नै आंदे ब्यावांगे। बाबू की बात सुनकर छुट्टी की अर्जी ला दी, पर 2 दिन पीछे घुसपैठिया की घुसण की खबर आ गई। बाबू की बात सुनकर छुट्टी की अर्जी ला दी, पर 2 दिन पीछे घुसपैठिया की घुसण की खबर आ गई। और टीम बना दी, उननै पकड़न में मेरी भी ड्यूटी ला दी। टीम बना दी, उननै पकड़न में मेरी भी ड्यूटी ला दी। कुछ देर तक पीछा करया, पर देख के आतंकियां नै गोली चला दी। मिशन तो सक्सेसफुल हो गया, पर दो जवान शहीद हो गए और एक गोली मेरी भी छाती में आके लागी। और मेरी मौत और मेरी छुट्टी की खबर दोनों इकट्ठी आ गई। मेरी मौत और मेरी छुट्टी की खबर दोनों इकट्ठी आ गई। मेरा बाबू सोचै कि मेरा बेटा छुट्टी लेके पूरे रास्ते जागता आवेगा, पर के बेरा था यो ओढ़ तिरंगा पेटी में बंद होके ठाठ की नींद सोंदा आवेगा। और चार फौजी कांधे पर ठा रहे होंगे, सब नै यो रुआवेगा। चार फौजी कांधे पर ठा रहे होंगे, सब नै यो रुआवेगा। और मरण तै पहला सोची कि मेरा बूढ़ा बाबू कुकर मेरी चिता नै सजावेगा। और सारे हाणा पुचकारण आला बाबू कुकर मेरी चिता कै आग लगावेगा। सारे हाणा पुचकारण आला बाबू मेरी कुकर चिता कै आग लगावेगा। आप तो तू चल्या गया, माँ बाप नै एकला छोड़ गया, तन्नै ब्यावांगे, चिणाई लावांगे, वे सारे सपने तोड़ गया। कह मित्तू उजिरपुरिया, वो बुढ़ा बाबू कद लग कमावेगा? और मेरा फौजी बेटा छुट्टी आवेगा, किसनै वो बतावेगा? मेरा फौजी बेटा छुट्टी आवेगा, किसनै वो बतावेगा? एक फौजी 24 घंटे मौत के मुंह में खड़ा रहे, फिर भी वो डरता कोन्या। ज्यांतै फौजी नै शहीद कहें, आप तो चल्या जा, पर लोगां के दिलां में तो मरता कोन्या, लोगां के दिलां में तो मरता कोन्या।